जय धर्मे। तो आज हम बताय चाहिए होले कि गुरु पूर्णिमा महोत्सव पूजा कर जो तैयारी भरपूर होवे लागल, एकदम तैयारी हो चुकला है। पीछे बटा आप देख सकल तो होनी कि पूरा पंडाल पुंडाल कर भी तैयारी होवत हो और जो शक्ति झंडा हो, अखड़ा जो तैयार होता हो, ई शक्ति झंडा भी खड़ा हो गलो है। अब ई मना कर एखन उपवास 3-3 दिन कर शुरू होवत है। धरम आयो पिंकी कर 3 दिन कर उपवास और बनवारी बाबा कर उपवास। और हियें से जो खरा माटो के बिरसमनी आयो कर ओकरो 3 दिन कर उपवास, ई मने हमके बताए हैं। और बहुत धरम आयो मने नहीं बताए हैं। अगर नहीं बताए हैं, वो धरम माय मन से हम संदेश देवे चाहिए ला कि तुहनी बतावा और फोन करा और तुहनी उपवास अपना शुरू करा। ये पूजा छोटा पूजा नखो, अपना जीवन के संवारे ले, अपना घर परिवार के सही दिशा देवे ले ये बहुत जरूरी है। तो हम भगवान से अर्जी विनती करत ही कि हे चाला आयो, बोलबा, हे चाला आयो, हे चाला आयो, एम इन्ना अंतर्राष्ट्रीय आदिवासी धर्म गुरु बाबस गही अगुवाई नू दौले से 3 दिन गही उपवास शुरू नना लगदम। एम्है उपवास दव मना गे आशीर्वाद चिके। और इसन उपवास गे पोल्लर बरा आर गे भी उपवास गे आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे सद्धर्मेस, हे करम बाबा, कर्म से महान, विचार से महान, बुद्धि से महान और जीवन जन्म करम गही जो ख़क्खरकी रई सफल मना गे आशीर्वाद चिके। हे सद्धर्मे, एम होरमाम, एम होरमाम दौले से अर्जी बिनती ननर की अम्म चिआ लगदम, पत्तर के आशीर्वाद चिके। हे चाला आयो, तीन प्रकार गही फल चिअर गही, एर गही उपवास शुरू नना लगदम। प्राकृतिक अनुसार स्वभाव चिके और ईर गही मन तान नू शांति चिके, विचार नू शांति चिके और महान बना गे जो गुण चाहिए, वो गुण प्रदान ननके। जय सद्धर्मेस, जय चाला आयो, जय करम बाबा, जय करम बाबा। हे सद्धर्मेस, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदोन कमचकय, आशीर्वाद, आशीर्वाद चिके। जय सद्धर्मेस। जय सद्धर्मेस। तो ई लेखा एर गही तीन ठो जो प्राकृतिक फल रई, फल चिअर की उपवास शुरू नना चिअलदन। और धर्मेस से अर्जी बिनती ननदन कि ईर गही जीवन, ईर गही उपवास बहुत ही बेहतर और सुंदर मनना चाहिए। और इसन जितना भी बरओर होरमार गे आशीर्वाद ख़क्खना चाहिए। और जो नेओर, जो सोचोर घोखोर मन्नत नेओर होरमी पूरा मनना चाहिए। हे सद्धर्मेस, पिंकी धरम आयो गही, खरा माटो गही, खरा माटो बिरसमनी उराँव गही और बनवारी बाबस गही 3 दिन गही उपवास शुरू मना लगी रई। सावित्री उराँव गही 7 दिन गही उपवास अदिगे शुरू मंजकी रई और फुलिता उराँव गही 1 दिन गही उपवास अदिगे शुरू मन्ना वाला रई। और बहुत सारे आयो गे पोल्लर बरा आर गही उपवास अक्कुन शुरू नन्नर, तो आप नन शुरू नना सकनर, लेकिन अक्कुन ईर गही प्राकृतिक फल चिअर की शुरू नन्ता लगी। हे परम शक्ति धर्म जिया में तन में मन में विचार में हर चीज में। तो ई लेखा उपवास शुरू मंजा केरा। जय सरना।